में चाटे आ जाना जाना कोनो चौक चौराहा पर दर्जी से सिवाला आ वहू से ना होकर तो कोनो जूता चप्पल सिए वाला से सिवानू ल ओकनी के पले बहुत मजबूत धागा रहेला कबो फटबे ना करी। अब बताई तो लोगिन, अब यही पर हम जब कुछ कह देवनी ते सबके मिर्ची लग जाला। तुम्हें कैसे पता चला? आ देखो भौजी के सामान फाटता, अब काहे सामान फाटता ई तो भौजी आ न त गणासी ना शशि लाल यादव ही बताई है, उन्हीं के नु पता बाकी काहे सामान फाटता उन्हीं के कैसे पता होई। जल्दी से जा भाग आ न त फाट गई ज्यादा नु तो कोनो हॉस्पिटलों में एडमिट ना करी। कहाँ जाइबू, बेइज्जती हो जाई, कहबू कि हमर फाट गइल बा तो उ सिलाई करियन स तहार बेइज्जती हो जाई कि ना। यही से 9 2 11 हो जाओ एकदम फटाक से। हिंदुस्तान में जब तक सलीमा है लोग चूतिया बनते रहेंगे। सोनिया साटे आ जा तो ई तहरा सैया के साटला से सटे वाला बा, जब एक बार फाट गइल तब फाट गइल। अब उस साटला से सटाई टाका मारे के पड़ी आ ना तो सियन चलावे के होई ना तो अरे हाँ फेविकोल से सटा सकेला। ई तो बड़ा मजबूत नु बा। एगो काम कर फेविकोल से साट ले, सोनिया के बोलावे के का जरूरत बा। बाड़न परदेश तो सोनिया अहन इतना भाड़ा खर्चा लगा के 5 रुपया ले ल, चौक चौराहा पर जा फेविक्विक मिलता साट न ल। तहार सोनिया कहाँ जइहन जब साट लेबू तो? इतना गलत कैसे हो सकता है भाई? में चाटे आ जाना देखियो गर्मी के दिन बा, पसीना बड़ा नमकीन बा आ चाट चाट के कोनो बीमारी न धलेबे तारा सोनिया के। अरे मुझे चक्कर आने लग गया अब। में चाटे आ जाना कम चटवाई ह। यही से नु कहनी है कि तनी कम चाटा चटावल कर न त ई नमकीन पसीना साला चुवत होई त चाट के तारा सैया के बीमारी धली कि ना। टाइफिस खत्म ना होखे तो सैया के कह एसी कूलर लगवा देवेला। बहुत गर्मी हो गया, एसी नहीं तो कूलर ही ला दीजिए। लॉलीपॉप देत होई गिफ्ट में, अब बाबू सोना खूब करत होई जौले माजवा ना मरले होई। अब माजा मरला के बाद तू कौन हम कौन मुंह घुमा के सुत जात होई। हानू ये कहल चाहता रू का भौजी कि कुछ और कहल चाहता रू ना कहलो? यह बतिया तो हम कहत रहनी है, माजे मारे के समय फुसलावेला। ई तोहरे कहानी ना, सब के तो यह कहानी हो। माजा मारे से पहले सब लॉलीपॉप दे के फुसलावेला आ माजा मार लेला के बाद मुंह घुमा के सुत जाला। तो कोनो बात ना, खाली तोहरे ना ई सब के इहे हाल बा। बाकी कोनो तकलीफ होई तो हमनी से शेयर कर, कह तो कुछ हमनियों के हेल्प कर सकेनी। ताहरा लायब ना ना ओकर मतलब बाकी एसी कूलर लगवा सकतनी। बाकी गलत मत सोचा, हमनी के बहुत शरीफ आदमी हई। तो तोहनी लोग के का लागल खा भाई लोग नीचे जाके कमेंट करके बताओ। तो मिला तनी अगला वीडियो में, लेकिन जाए से पहले चैनल के सब्सक्राइब कर दी है। बाय बाय, टेक केयर, जय हिंद।